हा। हा। चालू किदो जकोण किदो भिया। हा। राधिकारा मोहनेन भेळ नाको। हा। छचापरोन जणा नाको। हा। ओर उत्पत्ती कन आगी कच। लेजान छोडी आयो। कण्व ऋषीर आश्रम भी मळगी कच। हा। कण्व ऋषीर आश्रम बस कोनी मळी। भिया, पुराण वेणु तो वेणु। हा। ओर पुराण वेणु नी बाई। विये। पुराण पुस्तके भी चार पाच नमुनारी छ। हा। भियान कुणस नमुनार लाभीस को। हनु कचनी। हा। देवनोब्बा नाम हलवु। बस पुराण 1000 छ, ओर भी काई न काई लईन। हा, वा रे वा, वा। जरा भजन कच। काय रे? गुरु बिना रे ज्ञान मळेनी। गुरु बिना रे ज्ञान कळेनी। अक्कल हाटेमा मळेनी। अक्कल हाटेमा मळेनी। वा, वा, वा। ನಿನ್ನ ಕನ್ನಡ ಬರ್ತದೆ? ಏನ್ ಗೋರ್ಮಾಟಿ ಇದ್ದಿ? ಕನ್ನಡ ಚುಟು ಚುಟು ಅನ್ನತೈತಿ. ನೀನು ಕನ್ನಡನು ಹಾಡಮ್ಮ, ಆಮೇಲೆ ಲಾಸ್ಟಿಗೆ. ಈ ಗೋರ್ಮಾಟಿ ಬಿದ್ದ ನಮ್ ಜಿದ್ದ ಜಿದ್ದಿ. ಮುಳುಕೋ ಯಾಕೆ ಕಟ್ಕೊಂಡು ಬಂದಿಲ್ಲ? ಮುಳುಕೋ ಕಟ್ಕೊಂಡು ಬರ್ಬೇಕು. ಈಗ हा, हा, हा। हा, ಮೊದಲ್ पुराण आली। ಮೊದಲ್ पुराण आली। कारण छोलन, रांधन, सुकान खामा। पुराण आली ಮೊದಲ್, पुराण। गुरु बिना रे ज्ञान कळेनी। ज्ञानी सज्जनो। हा। दनेती दन, दनेती दन, दनेती दन बीतन जारे। चले गे। ओ टेमेन मोहन छोरा। ओ। जंगलेर वाट झल्लीदो। वा। भगवानेरी गावडी चेरी। हा। भगवानेर भेट वेगो। वेगो। ए भगवान। ए प्रभु। म तारो दास बणूचू। हा। म तारो सेवक बणूचू। तारे साथे मरूचू। म तार गावडी चरावचू। हा। ए बेटा, हा। तू कोण छी? कतेती आई? कतेती आयची? आपण। केरो बेटा छी? ए बापू। जना। हा। हमा। वा। नातर जोगड़ खीमड़ मोटा मोला मदन। हा। हम पाँच, छो, सात भाई छा। भाई छा। हम भाई भाई रो जमो कोनी मा, हम भाईपणा लड़ाई वेगी छ। वेगी छ। जना म बाल ब्रह्मचारी छोरा छू। घर छोड़। जना म जंगलेन घर छोड़ देन आयो छू, घर छोड़ देन। ठीक छे बेटा। हा। मारी गावडी छ कलागो। दे दे। तू चरातो रा। हा। सेवक कना बणू करो छी। हा रे। आता मारे सेवामा मगन वेजो, सेवामा। ए कृष्ण देवेरो बेटा वेगो। ए गुरु बिना रे ज्ञान। भिया केवाळो छ। हा। म ओते लगा बोलगो छू, बाई जी लारज बोलरीस। पण म तिनी छचापरू उत्पत्ती केगो छू, वो रांग का कोनी बोली केवाळो छ। पण थोडसेक रेगोज भिया। पण थोडसेक रेगोज, आपण सरी करन ती दलेन जारो छा। भेळ नाका एकडी। तारे अंग बोलू छू, बकर दूर लगा पुचाडू छू। हा। पण लार कत रेगो। आणि एवढी पुराण बी बोलू छू। वर शिष्य बणगो छ। हा। शिष्य बणन दनेती दन, दनेती दन बीतन जारी छ, मोहला छोरा जवान वेगो छ, गावडी चरातो रच। अरे वा। एवढी अरिट राजा छोरी छ। हा। अरिट राजा छोरी राधिका छ। वा, अरे वा, वा। ई राधिका केरी छ। हा। दासी। वा। ये कुत्री कुत्रा कलावा प्रपंच करजो काई वात छ? असो काई छ कलावा? दासी कच बाई। हा। तू नानकी छी। तोन कळेनी। ये प्रपंच तू देखेर कावा? ये देख वा। तू छी तो माइंड करजो। हा। दासीन। हा। केदिनी। दासी केलागो, चिंतन पडगी। अरे वा। बापरे, ई वात काई छ कलागो। का? केतानी छोरी। शाबास। हाटक हाललीदी। हा। अन बापेन अरिट राजान की बा, म छू तो रोनी। हा। मन घर भान जंगले। वत माटीरो अंश नी रेणो। शाबास। वत कुणसे प्राणी पक्षीरो अंश नी रेणो। हा। माटी मनक्या कत रेणी जग। घर बांध। घर बांध, घर। जना राजा हरु केलागा भिया। हा। ए अरिट राजारी छोरी रे। वटे विपर। आहा। राजा, ओ। वात मानगो। अरे वा। दासी केला, बेटी केला। ए बा। प्राणी, पक्षी, मनक्यारो अंश कत जानी जत जंगलेम जान। अरे बा। अधिकार घर भांदीनो भिया। वा, वा, वा। भांदेन। हा। त्यारे से जो एक वर्षेरो दाणा, पाणी, अन्न, वन, काई काई चावच वो घोडे पर ले जान। हा। अन बेटीन पुरा संडेगरी आवा। दे दे ना, आव जावा। वर राशन, पाणी, गोळ, सक्कर, काई काई चावच। काई जीवनेन काई लागच। वर घर संसारेवर पेटेन काई लागच। वो बाप। अरे राजा। 6 महिनामा वर्षेमा एक वेळा जा। 6 महिनामा वर्षेमा घोडे पर ले जान बेटीन राशन पाणी पुरा संडेगरी आवा। हा। अनु रेता, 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 रेता। वा, वा, वा। दासी, दासीर काढो। वा। ओरो सेवा करे सारू। शाबास। दासी एक दन। हो। नदीर माई कपडा धोरी ती। शाबास। जना उंदार गोपाल, हा। उंदार मोहन। हो। वो तो गावडी चरातो चरातो हुबो वेरो। हा। हुबो वेरो गावडी चरातो नदीर किनारे। अन दासीर नजर पडगी, नजर। पडी रे। तई दासी वाता किदी बाई। हा। आपण राणी का लागो राधिका। वा, वा। मनक्यारो अंश न देखो या नजरेती करी के जंगलेम बापेन के घर बंधाईच। पण। आणि ई तो का लागो मनक्या आता आणि हुबोरच गावडी चरातो। अरे वा, वा। आपण राणी ये मनक्या दिदी तो येन मार लागच मार। पच ऊ वात वर कानेर माई शोरा पडगी प्यारे सजनो केर मोहने। अरे बाप रे। जना मोहन कच। हा। म बाई मनक्यारो अंश न देखू। केन? केन म कृष्ण भगवानेर दास बणगोचू। जंगलेन। सेवक बणन जंगलेन निगरी आयचू। बणन। ई मनक्या न चावारी ई बाई कसे।